कुम्हारी म एक निजी कंपनी के बस ह 50 फुट के गहरा खाई म गिर गिस। ये दुर्घटना म करीब 13 कर्मचारी मन के होइस मौत, जेन म राष्ट्रपति अउ प्रधानमंत्री मन ह शोक जतइन हवय। दुर्ग जिला के केडिया डिस्टिलरी के 40 कर्मचारी मन ला लेके कुम्हारी से भिलाई जाने वाला बस कल रात 50 फीट गहरा खदान के खाई में गिर गे रिहिस हे। एखर से 13 यात्री मन के मौत हो गे रिहिस, जबकि 20 से ज्यादा यात्री मन घायल हो गे रिहिन। ये घटना इतना दर्दनाक रिहिस हे कि एखर संबंध में देश के राष्ट्रपति और प्रधानमंत्री भी ट्वीट करके अपन शोक और संवेदना व्यक्त करे हें। ये संबंध में दुर्ग के कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी और दुर्ग के एसपी जितेंद्र शुक्ला ह घटना के संबंध में जानकारी दीन। बताया गया है कि घायल मन के इलाज बर रायपुर के एम्स अस्पताल में हर प्रकार की व्यवस्था करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।